पूजनीय माता पिता, चराचरेमाई वास करेवाळ आदिमाया शक्ती, जगेरो जगतारो परब्रह्म सेवादास भगवान, वा। समाजेरो तळपतो सूर्य महान तपस्वी रामरावजी बापू, हा। आणि तमाम आत बेटे से सारी देवी देवता, इनेरे चरण स्पर्श करू छु आणि आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। प्यारे सज्जनो, आज हमारे प्रेमी सुभाषेन पोतो वेगो, खूप आनंदेर वात छ। एक घरेर माई नवीन विजळी, एक घरेरो कुल दीपक प्यारे भाईयो जन्मेन आयो। जसो भीमा नायकेर पेट भगवान सेवादास महाराज जन्मेन आयो, जना पुरी नगरी हरीभरी वेगी। साखरपान वेटो के कारण? ये संततीरे कारण, ये बालबच्चारे कारण। आज पुरे ओ प्रमाण हमारे घरेर माई आनंद छ। आणि छठी ब्रह्म आज लखेवाळ छ। तो बाळार दीर्घ आयुष्य आछो लखाव, ये बाळार कतरी सेवा करेर संधी मळ। आणि हमारे दादी दादान, नानी नानान आणि से परिवारेन आनंदी आनंद वो, हीच म याडी चरणी प्रार्थना करा आणि कार्यक्रमाला सुरुवात करा। बोल सेवालाल भगवान की, जगदंबे मातोसरी की, महान तपस्वी रामराव बापू की। बोलो रे भाई सब साधु संतन की। ए लाल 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 रे, लाल सेवा लाल। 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 वाह भाई वाह, भाई वाह। राम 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 रे, राम राजा राम। राम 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 रे, राम राजा राम। वाह भाई वाह, भाई वाह। लाल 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 रे, लाल रे वा लाल। लाल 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 रे, लाल राम लाल। हा, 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 लाल। प्यारे भाइयो, आसो एक लाल छ। अरे लाल जन्मेन जर आव। हा। महाराज भजन कळेवाळ र। हा। एक झाडी जंगलाती वसापत करेवाळो समाज, एक पालेती रेवाळो समाज हो, पण कृपा वो आदिशक्तीर भीमा नायकेर धर्म याडीरो तप भरा, धर्म याडी जप आणि भीमा नायकेर तप, प्यारे भाइयो, करतानी भगवान सेवादास महाराज जन्मेन आयो, वो धर्म आज आपण जमारे छ, आज आपण जगा। करण आजो र सेवा माया तारी करपा। रे रे तारे जाया रे। आजो र सेवा माया रे। आजो र सेवा माया। करण हमारे भजने बद्दल नितीन भाऊ राठोड। हा, छोरा। हा, नितीन भाऊ राठोड, ए छोरार पप्पा सामती हमारे मंडळन 101 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। करण आजो र सेवा माया रे। भगवान सेवादास महाराजेन कोटि कोटि वंदन करतानी, हा, आजेर कार्यक्रमेन सुरुवात करेछा सज्जनो। हमारे भजने बद्दल हमारो प्रेमी ज्ञानेश्वर माऊली रेवा दैफळकर, इने सामती मंडळीन 21 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। आणि ओरे साथोसाथ अलका सुभाष राठोड, ए ताई सामती हमारे मंडळीन 51 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद। करन आजो सेवा भाया रे। हा, हमारो छोरारो पडनाना, हमारो मामाश्री नुरा नाईक आडे, रेवाळ वाटूर तांडा, ये हमारे मामा सामती मंडळीन 51 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद। आणि हमारो प्रेमी देवीदास भिया आडे, रेवा दैफळकर, इने सामती सुद्धा 21 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। करन आजोर पोवारा वाळा रे दारी। ए भगवान सेवा भाया, तारो झेंडा फडका दो। अरे तारो झेंडा तो 15 फेब्रुवारी हर गामेर माई फडको। हा, धोळो झेंडा ऊ समाजेर शान छ, सत्तेर प्रतीक छ प्यारे भाइयो। अतराज कोनी, अरे अमेरिका सरीक ठिकाणी सुद्धा भगवान सेवादास महाराजेर जयंती साजरी वेगी भाइयो। तमार हमार समाजेर भूषण संत सेवालाल महाराज, संत सेवालाल। कारण हमारे भजने बद्दल सुमित्रा केला, स्मिता सचिन राठोड, ये हमारे छोरार मोट याडी, मोट भेन, सॉरी, मोट भेन, इने सामती 51 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद। कैलास चव्हाण, छोरार नाना, इने सामती 101 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। करन आजोर सेवा भाया रे तारी। प्यारे भाइयो, अरे ये जागे पर एखादी ढोल तमाशा, नाच तमाशा जर जागा न पुरी वाढर महाराज। महाराज। जागा न पुरी वाढर। हा। पण सत्येर कटाळो छ हो, पण जेर भाग्येर माई छ, जेर प्रणतेर माई छ, ओनच नाम कळछ, ओनच। हा, प्यारे भाइयो, ये जागे पर या भजन पूजन नर अथवा नारीन कळछ, इतर येवणीन कळेनी, इतर येवणीन। भजन पूजन भायान भियान कळ, भायान भियान। मनक्यारो नर देह प्राप्त वेगो लक्ष 84 कोटी योनी भोगताणी मनक्यार देह मळो छ प्यारे भाइयो। ये जीवनेर माई पोथी पुराण, तीर्थयात्रा, होम हवन, येच जीवनेर माई कळ, ये जीवनेर माई। कारण हमार छोरार पडनानी, नानी हमार पडनानी छोरार हमारे नानी सामती 11 पर आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। कारण रंगला रे, रंगला रे, रागेरो जायगा। रंगला रे, रंगला रे, गोरूरो वलबा। ए भाई, रंगला रे। ए, अब रंगला रे, रंगला रे, गोरूरो वलबा। ए भाई, आऊ कर दो, इशारो दे दो, धर्मणीरो लड़का। आऊ कर दो, इशारो दे दो, धर्मणीरो लड़का। रंगला रे। ए, आऊ कर दो, इशारो दे दो, धर्मणीरो लड़का। आऊ कर दो, इशारो दे दो, भीमा नायकेरो लड़का, रंगला रे। हा, अर्पिता सचिन राठोड, ये ताई सामती 51 रुपया। आनंद्या नितीन राठोड, ये हमारे ताई साम सुद्धा मंडळाने 51 रुपया आशीर्वाद देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। कारण अब रंगला रे, रंगला रे, गोरूरो वलबा। ए भाई, आऊ कर दो, इशारो दे दो, धर्मणीरो लड़का। आऊ कर दो, इशारो दे दो, भीमा नायकेरो लड़का। रंगला रे। ए भाई, होटो आजो, फरन आजो, धर्मणीरो लड़का। होटो आजो, फरन आजो, धर्मणीरो लड़का। आहा, हा, हा। ए हे, गोरखपुर, तारे सारू धर्मणीरो लड़का। गोरखपुर, तारे सारू धर्मणीरो लड़का। आहा, हा। प्यारे भाई, असो रंग लावछ, पण रंगेरो रंगर्या रंग लावछ जरूर। केसुला रंग लायो सेवकजी, पृथ्वी पर नाम फैलावे। प्यारे भाइयो, रंग लावछ, रंग लावे। अरे भगवान, ये आहूजा कंपनीरो माईक छ। हा। महाराज, ये आहूजा कंपनीरो माईक छ। असे कई माईक मळ जाय। हा। पण मनख्यार मूर्ती मळेवाळ छेनी, मनख्यार मूर्ती मळेवाळ। मनख्या सरीक मूर्ती मळेवाळ छेनी, मळेवाळ। पछ कुण बणायो बाप? आपणेन कतती आई छा, लक्ष 84 कोटी योनी भोगतानी, ई मनक्यार जीवन, ई मनक्यार देह प्राप्त मळो, मनक्यार देह प्राप्त। दयाळू रा मूर्ती घडोसी जोरदार रे राम, लाभे तारो काम। दयाळू रा मूर्ती घडो जोरदार रे राम, लाभे तारो काम। ए भाई। ए दयाळू रा मूर्ती घडो जोरदार। हो, दयाळू र मूर्ती घडो जोरदार रे राम। लाभेनी तारो काम। हा, लाभेवाळा छेनी। काई मूर्ती छ रे, सोने सरेक मूर्ती छ। ई मूर्ती बात दखायवाळ छेनी, दखायवाळ। कारण ऋषी मुनी जंगल में बैठे बैठे मेरे तका। ब्रह्मदेवेन वर्णन करतू वेगे चार पुता हो दयाळू राम। ब्रह्मदेवेन वर्णन करतू वेगे चार पुता। ऋषी मुनी जंगल में बैठे बैठे मेरे तका हो दयाळू राम। अबे तारी तार कोनी लागो कोनी भेदा। 66, 18 पुराण हरगे चार वेदा हो दयाळू राम। अबे ताणी तार बापू हरगे चार वेदा। 66, 18 पुराण हरगे चार वेदा हो दयाळू राम। हो, काय यो, छो शास्त्र, 18 पुराण, हरगे चार वेद, तरी मनक्यारो ठिकाण लाभो कोनी, ठिकाण लाभो। कारण सतगुरुन जाना पूछ उजव बाए खून। ओरे कन पतो लागिया बेटो तारे कन रे दयाळू राम। आहा। आहा, बाई हो, वेळ आज सारी छ। हा, आपण देखाचा, आजेर मितीन तो छोरीच मळरी कोनी महाराज। छोरी मळरी कोनी। हा, भयान संकट छ। आजी 5-10 वर्षेन केतो आयवाळ छेनी। आता छोरान हुंडा देऊन आयगाव छ। आपण गर्भेर पात कररे छो हो। हा, छोरी के की गर्भपात। कतेती मळेवाळ छ प्यारे भाईयो? छोरी मळेवाळ छेनी, छोरी मळेवाळ। मत मार वीरा मन गरबे माई, तारे नाही दुनिया देखे आई। मत मार याडी मन गरबे माई, तारे नाही दुनिया। मत मार याडी मन गरबे माई। हो, मत मार याडी मन गरबे माई। हा। तारे सरीक दनिया देखे धाई करन, गरबे माई छोरी रोवच करन, मत मार याडी मन गरबे माई। मत मार याडी मन गरबे माई। ए, मारे वीरे राखी बांधीवा। दवाळीरा दनमा मेरा मागीवा। लक्ष्मी सोबीवा मा घरे माई, तारे नाई दुनिया देख। मत मार याडी मन गरबे माई। ए, कटकेन गावडी मालकावे दादा। मालकेरे सामू तो गावडी रोवच। जसी छोरी रोवच मु गरबे माई, तारे नाई दुनिया। मत मार याडी मन गरबे माई। हो, प्यारे भाईयो, जसो मालक एखादे खटिकेन गावडी वेचच आणि वो गावडी धारोधार रोवच की अब मन जतनवाडी लेजारेच, काटेन लेजारेच हो, कारण वो गरबे माईती बारकी छोरी रोरीच, बारकी छोरी। कारण प्यारे भाईयो, वेळेर बंधन छ, मारे पुरता म मारे कार्यक्रमेन पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू। बोल सेवालाल भगवान की।